ये भाइयां क्यों? केले तो भूल आई। वो कह्या करै ना, चढ़्या ऊम आया पीर का, अर हांडा छोड़्या खीर का। कोई ना, इब तो को अड्डे पर जाया जा ना, काली कोसां सै अड्डा। मैं तो 100-100 रुपये पकड़ाई दूंगी, चाहे केले लियाओ भाई, चाहे अमरूद लियाओ, मेरे भामा किम्मे ल्याओ, चाहे खा लेंगे। और के करूं तई, जब ना ही याद रहवै तो। कह्या करै ना, बड्डा शरीर हो जाए ना, जब बात भूलण लाग जाए सै बंदा। ओहो, पा तो गया घर। बोल, के कह था, क्यों खड़े कर राखे हैं इब? भाई, मेरे हिस्से की जमीन मेरे नाम कर दे। तेरे हिस्से की जमीन हर तेरे नाम करवा दूं? के बावली बात करण लाग रहा है? भाण कुंवारी बैठी है, इस बात का बेरा होगा तने? भाई, एक बात बता, तू जमीन बेच के भाण का ब्याह करवावै है, इसतै बढ़िया जमीन बेच के मेरा काम चालू क्यों ना करवावै? किमे फायदा तो होगा। किसी बात करण लाग रहे हो, के फायदा होगा था? एक बात बताओ, जिस घर में ना छोरी कुंवारी बैठी हो, उनके सर तै चिंता ना उतरया करे। एक थम सो, इबे पहले जमीन बेचण की लागी। सुनीता, समझाती क्यां तै कोन्या बेबे, जमीन तो पाछे बेच दियो, इबे छोरी नै डिगा दें। हाँ। तो जीजी, छोरी के चक्करां में हम भूखे मरदे रहवां के? कमावां धमावां कोनी के? कमावांगे जब्बे तो छोरी का रिश्ता करांगे। थारी छोरी तो 10 साल कोन ब्याही जा, इतना हम भूखे बैठे रहवां के? छोरी छोरी के करण लाग रहे हो? म्हारी जाम्योड़ी थोड़ी है, नणद सै, अर भाण तो थारे दोनुआं की है ना, आप आप की लाग रही। कम तै कम नू तो देख ल्यो, अक थारी भाण बैठी घर नै, उसने ब्याह के चाहिए, उस जमीन ने खा जियो, म्हारी ओड़ तै हमने के मतलब सै? जमा ए डूब लिए के रै, अर अपनी भाण सै वा, उस खातर उल्टा सीधा बोलण लाग रे। अरे तू बुआ। अरे, के खाया पी मचा रखी है तुमने? राम राम बुआ। बहुत खिलकी मारो हो भाई तुम। राम राम भाई, राम राम। ठीक सो के बुआ? अरे ठीक सां, जींती रहो, जागती रहो, भगवान सुख शांति रखे। ले रे, पुछ करवा ले, फेर न्यू कहेगा बुआ ने सिरपाथ ना धरया। बैठ जाओ। हट रे कुत्ते, परे हो। हाँ। वो सिरपाथ धर दिया म्हारे। आए बुआ, फोन भी ना करया था हमने, अक मैं आऊं सूं। आए सांस ले लूं एक बार। चाणचक आई सै बुआ तो। भाई। ना बेटी, मैं पी लूंगी उठ के। ना, मैं ले आऊं। अरे किसी बहू? कोई बात ना, बालक सै, कोनी नुए हो जा, दिमाग हो सै। अरे भाई, फोन ना ए ठांती, तो सुसरे ने टायर तले दे दो रोड राड पे, हैं? इतने फोन कर लिए मने। अरे आ जाओ रे अड्डे पर तै लेण। कवारी थी ना जब वो अड्डा कति लावा लग गया करता। अरे भाई, गोडे टूट गए, इब तो कोन्या चालण की हिम्मत। अरे भाई, इब थारा छोरी होगी, इब तम बुआ की कड़ै कदर करो थे, बुआ तो बूढ़ी होगी। किसी बात करे है बुआ, तेरी कदर पहला भी थी, अर आज भी सै। बावली बात करण लाग री। अरे बुआ, तू म्हारी छोरी तै पहला सै। अरे भाई, मानोगे तो भला होगा थारा। ये तो मन के वहम है बुआ, कि हम थमने कुछ ना समझते। बाकी कई तो इस घर में ऐसे भी हैं जो छोरी ने कुछ ना समझते। अच्छा। नाम ए ले दे ना फिर तू, न्यू टोंटबाजी क्यों मारण लाग रही है? तन्ने सै के कदर है? फालतू बोल रहा है। पर आराम तै बोल, बुआ आ रही सै, शर्म करनी चाहिए थोड़ी बहुत यार। के खा रख्या तड़के तड़के? किम्मे ना बुआ, या ही कहण लाग रही जब कहूँ मैं तो। चाचू बना ले। भूख लाग रही ना सवेरे तै किसी चीज की। क्यों सुनीता, रोटी थोड़ी ना भावे है। स्याणी। फिर हक तो मांगेंगे फिर। क्या कर? क्या कहा के? कुछ ना बुआ। बुआ की बात सुन। नहीं थी बात की नहीं। अच्छा, अरे भाई, मैं तो जिस काम खातर आई हूँ, वो बता दूँ पहला तुमने। ले, काम तो पाछे बता दिए बुआ, पहला अपना खा पी ले कि मैं संदीप। हाँ बाबू। कड़ै तैयारी करण लग रहा है? कड़ै जाऊँ था, भ्याणी जाके आऊँ एक बार। बेटा, एक काम कर, भ्याणी तो पाछे चले जाइए, एक काम कर, बैंक में पिलसण आ रही सै, वा दुआ ल्या। बाबू, फेर दवा ल्याऊँ पिलसण, मन्ने जरूरी काम सै। बेटा, जरूरी काम तो पिलसण दुआण आला सै, बैंक में चाल, भ्याणी के करेगा? तेरे कॉलेज के पेपर भी हो लिए, छुट्टी पड़ रही सै, इब के काम हो गया? बाबू, काम घणे हो आदमी ने, अर मन्ने फार्म भरवा के आने थे, या पिलसण तो फेर आ जाएगी। बैंक बंद थोड़ी ना हो के ले आज खुला, तड़कै पाछे बंद हो जाएंगे। बेटा, नू बंद कोनी हो, 3 महीने पिलसण नहीं ल्याऊंगा ना, तो वो नू सोचा बेरा कोनी मर खुर गया दिखे, वो उल्टी चली जाएगी गवर्नमेंट में। 3 महीने किसने कहे बाबू, तो आज 3 महीने हो गए के? किसे की मान भी लिया रे बाबू, तो आप। अरे भाई, नू सै देख, खर्चा पाणी आ जा घर में, बर्तन ना हाथ तले हो जा रुपये। अरे तो आ जाएंगे तो ले आवांगे, पर ये मन्ने काम सै, मन्ने जाणा जरूरी है। ठीक सै। तो भाई तेरे ला काम करया, फिर सांझ का जब टाइम बच जा ना, हाँ। तो 2 बजे ताई दे सै पिलसण। हाँ, तो मैं टाइम तै आ जाऊंगा, दुआ ल्याऊंगा, पर इब कोन जाऊं, सीधी बात यार। अरे रोटी राटी खाई सै कि नहीं? खा ली, खा ली। यो भी क्या ना रोटी खा था, उड़ै बेरा कोन के चाट पकौड़ी खागा, ये बालक भी सै ना, सोचे बाहर का खावां, घर का को खान। भाई तावळा आ जिए रे। ठीक सै भाई, पाछे ल्यावां पिलसण। इतना किमे काम कर ल्यां और के करां। किस टेंशन में हो रहे हो? ये डले फेंके तो काम कोनी चाल रहा है। टेंशन तो मेरे घणी हो रही है। किमे बताओगे, जब तो बात का सॉल्यूशन निकलेगा। अरे, तेरे तै घणी बार जिक्रा कर लिया, अर ना तू उस बात पर गौर करदी, पर मेरा बाप गौर करण लग गया मेरे ऊपर। आज भी है ना, बड़ी मुश्किलां तै भेज्या हूँ। अरे भ्याणी, के करण जा तू? तेरे पेपर हो लिए, कॉलेज खत्म हो लिया, हैं? अर फेर भी तू भ्याणी जा। तो फिर एक बात बताओ, आपने तो मेरे भाइयां का बेरा ही है, वे भी ब्याह की तैयारी कर रहे हैं, लेकिन मैं आगे तो बात करण की कोशिश करूं, इतना टॉपिक बदल दे हैं। पागल हो रही के तू? टॉपिक बदल दे हैं, यो कौन सा मतलब होया तेरा? बात सीधी है, मन्ने ब्याह करणा है तेरे गेली, करणा है तो करणा है। मैं मेरे बाप ने मना लूँगा, पर तू भी तो मना ले के सारी उम्र न्यू ही घूम के अर न्यू ही हांडी जावांगे। अच्छा, आपने तो मेरी गेला ब्याह करणा है, तो इसका मतलब मन्ने ब्याह ना करणा? ढंग तो यो लागे है कि तू मेरे ते प्यार ए ना करदी। बात सीधी ए सै, प्यार करदी हो तो इतनी बात कर लेंदी। ठीक सै, सब ने अपणी अपणी दिखे है। छोरी की मजबूरी ने कोई ना समझे। छोरी की फैमिली की गेला बात क्यूकर करेगी? एक बात बता, छोरी अपणी मजबूरी अड़ा दे है। माँ बाबू हो ना सिर पे, तो छोरी सोचे कोनी, भाई भाभी हैं। और इस बात का तमने भी बेरा, भाई भाभी कितने स्ट्रिक्ट रहवे हैं अर कितने ना रहते। तो भाई भाभी है तो तू तेरी जिंदगी के फैसले खुद ले सके है। फिर ना, तन्ने तो तेरे भाई भाभी दिखे सै, मैं थोड़ी ना दिखूं हूँ, मेरा प्यार थोड़ी ना दिखे है। अच्छा ठीक है, नाराज मत हो, मैं आज जाकर ने भाभी तै बात कर लूंगी। चल ठीक सै, तू तेरी भाभी तै बात करे है के नहीं, पर मेरे बाप ने जब रिश्ता देख लिया ना, फेर समझ में नहीं आओगी अपने दोनों में बनी के। मैं तो यह कहना चाहूँ हूँ कि घर में बात कर लेगी, तेरे फायदा है मेरे फायदा है, ना तो न्यू तड़प तड़प के मर जावांगे दोनों जने। क्यों मरांगे? जुकर आप मेरे बिना ना रह सकते ना, मैं भी आपके बिना ना रह सकती। और मैं आज आते ही बात करूंगी, घणी टेंशन मत ल्यो। टेंशन तो हो रही है, टेंशन के चक्कर में कोई काम ढंग तै कोनी बन रहा। और मन्ने तो पेपर की तैयारी करी थी, वो पेपर भी कोनी हुआ ढंग का, सीईटी आला। क्यों? टेंशन इतनी है कि तेरे तै गेली ब्याह होगा कोनी हो, अब बाबू तड़के ने कोई और छोरी ना देख ले। कोई कोनी देखे, आपां ने ब्याह करणा है ना, तो आप ही दोनों ही ब्याह करांगे, ठीक है? और रही टेंशन की बात है, पढ़ो हो तो कम से कम पेपर की तो तैयारी ढंग तै कर सको हो। थम नू देखो ना, अगर पढ़ा लिखा, मैं नू कह दूंगी घर ने जाके ने, भाई इतना कमावे, नौकरी लाग रहा, अच्छा पढ़ा लिखा, के बेरा लागे है कि वो जांदे नू कह दे, "हाँ, चल, तने पसंद कर लिया, ठीक है।" चल ठीक सै, टेंशन ना ले तू, ये बड़े बैठे रहांगे, चल लांगे। मूवी का टाइम हो रहा है, मूवी देखनी है। चलो, बस मूड ऑफ कर दो, थारा मुंह लटका दिखा है ना, मेरा अपने आप दिमाग खराब हो जा। बैठ। ये चीज नहीं छोड़नी कदे भी। बैठ ले ना, पड़ भी जागी। चलो। अड़ै आके ने बैठे भी तो एक ना तो चैन, एक ना जोड़। फिर के बात होगी तो? मैं बात करूँ। एक है, अड़े का मौसम बहुत बढ़िया, साफ वातावरण, किसे का आना नहीं, किसे का जाना नहीं। हाँ। बस आपां ए दो। हाँ। बस, मतलब, इसा ही शांत माहौल मन्ने पसंद है। अरे। रियल में भी मन्ने इसा ही शांत माहौल पसंद है, बस एक अलग सा ही सुकून मिला है। ले बेटी, पी ले। बस बुआ, थम पियो। और बुआ, कुकर आणा होया अचानक? ए बेटी, क्यूकर आणा होया? मैं तो एक काम आई थी। अच्छा, काम आए थे? और? इसा के काम आए थे बुआ? मैं पंछी बन उड़ूं मस्त गगन में। बुआ, राम राम। राम राम। हाँ ए, कड़े गई थी? एक ठिकाणा तो बताऊंगी बुआ। सवेरे लिकड़ सांझ थी, क्यां तै पता कोना। और सुनी कोनी तन्ने कितनी जोर जोर तै गाने गांदी आण लाग रही थी। छोरियां के लक्षण होया करें के, धपा लिए इसने हम दूर तई। सही कहवे भाभी, जिसके माँ बाप मर जा ना, उसने नुए बात सुननी पड़े है। मैं तो अपनी मर्जी ते है ना किते आ जा भी ना सकती। बता के तो गई थी मैं थारे ते। ए? अरे बुआ, मैं सारा तो काम करूँ इनका, और बता के जाऊँ और बता के आऊँ। अब मैं आड़े गई थी। उसने देख के लागे थमने कुछ काम भी करती होगी। बस, रो ना, क्यों माड़ा मन कर रही सै? मैं रही तेरी माँ, माँ बाप तो मरे सै। देखे बहू, बात सुन, छोरी ने धमकाया ना करो, ठीक है? बुआ। एको दिन में अपणा सासरा चली जागी, मेरे की तरियां परदेसण हो जाएगी, कदे बुलाओगे जब आवेंगी। अर छोरी किसे का घर ना ठा के ले जाती बेटी। देख लो, क्यूकर आक काढण लाग रही। ना, रहण दिया कर बेबे, धमकाण धुमकुण ना रहण दिया कर। थोड़ा न्यू देख्या कर, अगली का माँ बाप कोन्या, ये तम हो जो किमे सो, हैं? अर तम इसकी गैल लागे रहो। देख के लागे इसनै कोई दुख होगा? तो दुख के कारण या गार में लोट आवे। बुआ, इबके लत्ते पहरने भी छोड़ दूं ढंग के? ना, क्यों छोड़ दे? सही तरियां रह्या कर, कोई नंगे बूचे घर की थोड़ी ना सै। तेरी बुआ इतनी संगरी हांडी जा सै, हैं? अर जी में लोग नहीं, फिर भी। देख बेटी, बस ये वरुण, तू बालक की गले लाग ली, हैं? तो कि मैं पानी दे। 22 साल की धिंगड़ी हो रही। बोलो क्यों कर तू? हैं? धिंगड़ी क्या ना कहा करे? बुआ, मन्ने तो ये। तू मेरे आगे कोन डटती? क्यों होया करे धिंगड़ी? एक मारूंगी कान पट्टी पर, नमस्ते करेगी। ठीक है, चा पाणी दे छोरी ने, रोटी टुक्का खा ले। आंती लागी सिर पर चढ़ के। मैं तो मखा, हाय सच्ची, ये तो, आ जा बैठ। किसी भी कोनी बेबे, ये तो ठीक रहो सै। बस। मैं तो थोड़ी देर खातर अपनी फ्रेंड के घरां चली गई थी। मखा याड़े इनका काम करती है, ये ताने मारेंगी। मन्ने के बेरा था आते के साथ ये बात सुणन ने मिलेंगी। मैं तन्ने कहूँ सूं, अपणा घणी सुण्या ना कर, अपणा कानां पर तो तार दिया कर। भाभी की बात अर गधे की लात, के सुणे बता? अपणा मन का करो, पर बस भूंडा काम ना करो। सही बताऊं ना बुआ, मन्ने तो तू ए समझे है, ये भाभी तो न्यू सोचे है अक म्हारे घर में बोझ पड़ी है। हाँ, ये बुआ की तो भतीजी होया करे, न्यू कह्या करे, बुआ ने भतीजी इसी प्यारी लाग्या करे, जिसा तक गुड़ मीठा मीठा। अर चिंता ना करे तू, मैं तो आ रही हूँ ना, आप संभाल लूंगी मैं सारी बातां ने, क्योंकि मैं खा पी ले। देखूं बुआ जाके ने रसोई में किमे बच रहा होगा तो ना बनाना पड़ेगा मन्ने। बच रहा होगा? रोटी भी ना बना के धरती? अपनी अपनी बनावे हैं और भाइयां की बना दे, खा पी के ने बर्तन धो मांज के धर दे बस। ये भाइयां क्यों? और ये ऊं इतनी मीठी बोले हैं, हैं? कालजा जीभ ला रही है हरामजादी, टिक्की बिंदी ला के तो इड़ा तैयार हो रही है, जणू तो सारा काम कर लिया हो इसने। बुआ, इब तो तू रहेगी ना आड़े, आपे देख लिए। ठीक सै, जा। तने खाया पिया किमे? ए, खा लिए, मन्ने तो रोटी खा ली थी। ये खप्पर भरनी सै। और देख किसी मीठ बोला हो रही है। छोरी का बाण उधेड़ देंगी न्यू तै। कोई ना, मैं आगी निशा, आप देख लूंगी बेटी। ना पूरी हो तो आज तो तू पो के खा ले, तड़का देखूंगी ना। ते मेरा तो यो भी ताता कर दिया जाए रोए का। तो जी करा कटन नहीं रहने दी। कुछ जबान चलाने लग रही है। ये जबान तो न्यू ही चलेंगी, कुछ ना होना। दिख्या कोन तने, क्यूकर बुआ भतीजी मेरे सिर पर चढ़ गई। और देख न, खप्पर भरनी, जो भी आवे न, उसे का आगे फंड खिंडा के खड़ी हो जाए। फिर तो माँ बाप कोनी, आच्छा राशन गिटा है, कोई दिख जा तो मुंह छिड़कन लाग जा खड़ी होके। अरे बुआ देख ले ना, के सिखाण लाग रही है इसने। 2 दिन आई, न्यू कोना निचली बैठ जाऊं। आप बरगी तेरे ताली करेगी, और करेगी के सै या तो। बेरा ना, माँ बाप तक के मर गया, हमने मार के छोड़ेगी। ठीक है, पागल। कद पांडा छुटेगा इसते, कह दे ना जेठ जी ने, कोई देख के न ब्याह दे इसने, के पर बतेरे देखा है, भी ने कोई पसंद भी करा है। उई ने या लोटा सी होंदी आण लाग रही, कौन पसंद करेगा इसने? घर ने झेला वो घणा है सब बेबे। फिर 20 लाख रुपया चाहिए, इतना धणी तो पहले जमीन मांगे है। अर इस बुआ का भी ना बेरा या आई के करण है, बतांदी बतांदी रहेगी। ये के लेण आई है, तन्ने तो बेरा ही है कि झोला भरण आई है या। और कदे आवा राजी खुशी पूछण ती। तो झोला भरण आई, उसकी मेरे क्या खातर ले है? देख, सवेरे पहले सज सिंगर के लिकड़ ले हर घर ना बड़ा जीदा आंख्यां में आंसू लेके बड़ा बेरा कोई ना कोई आई पाओगी, जान मेरी मेर ले लेगी। ना, इसने छोरी ने समझानी और चाहिए, एक घर का काम सीख ले बेबे, तन्ने अगला घर जाना है, पर ना उल्टी शिक्षा देण लाग रही है खामखा। सुनना, सांड की ढाल हांडे जा छाती पे, बेरा ना कद गला छूटेगा। काटने पड़ा ये। चटनी बना ले, इतने टमाटर क्यों खराब करा है इनके ऊपर? दे के गई है बुआ। देगी, मन्ने दे, तू छोड़, बना चटनी। पर उसने के बेरा के टमाटर महंगे हो रहे हैं। कै दिन होगे, ये तो मेरी बात ना सुनते कोन्या, रोला रलावे हैं। जब भी बात करण ताई चालू हूँ, जब बाकी मैंने कि मैं अपना पचोला घेर दे हैं। आज तो बात करके ही मानूंगी, क्यूकर पड़ी रहूंगी। अरे भाई। हाँ बुआ। भाई, मन्ने तेरे ते एक बात करनी है, जिस काम खातर आ रही हूँ वो तो बूझ लियो मेरे ते। बुआ, के काम आ रहे हो, बताओ जिद बेरा पाटेगा हमने तो। अर आए जिद के तम तो किमे न किमे काम काढ ही राखो हो। भाई, मैं तो आई हूँ उस दिन के थारे काम ना निमटते, मन्ने मौका ही ना मिलता अक थारे ते कोई बात कर ल्यूं। ए बुआ, तू बता दे के बात होगी तो हम के किते भाजे जावां हाँ? भाई, मैं आई हूँ अपना हिस्सा लेण। हिस्सा? जमीन का। जो जमीन मेरा नाम सै, उसने अपना सैड़ दिन बता दियो, कुण सी लेऊं, अपना बेच बेच के ना, अब मैं चाल लूं भाई अपना घरा। बुआ, किसी बावली बात करण रही है, हिस्सा लेके जागी कड़े? एक बात बता, ना तेरा टाबर, ना फूफा, कोई भी तो कोन्या, तै एकली लुगाई क्यों बेचण ला रही जमीन ने? अरे एक बात बता, तेरे दो भतीजे हाँ, किमे म्हारा पहला ए जमीन कोन्या ने, एक किला म्हारा दोनों का आवै सै, अरे एक किला तेला है। मन्ने बेरा था, तम ये रण रोणे रहोगे। पर भाई, मेरे बेशक बालक ना हो, बेशक खसम ना हो, मेरी अपनी जरूरत भी घणी है बेटा, उनने पूरा करूंगी। बुआ, जरूरत सै तो अपने किल्ले बेच ल्यो, म्हारे क्यों बेचण लाग रहे हो? तो ये मेरे हैं बेटा, मैं अपना हक ल्यूं, थारा कोन लेती। बुआ। देख, तेरे बाबू का नाम चढ़ी थी जमीन, हाँ। मेरा नाम चढ़ी थी। इब तेरा बाबू तो गया मर, वा तो आगी थारा बाटे, और जो मेरी सै, वा तो मेरे धोरै है। तो तम न्यू बता दो, बस मन्ने न्यू न्यू बूझना है, अक उस जमीन में तो तम मन्ने किसी दोगे? बुआ। बस, और मन्ने के कौन सा नाम करवानी है, नाम तो मेरा सै। बुआ, किला थारा नाम सै, पर थमने न्यू भी बेरा है, म्हारे दो ही तो किल्ले हैं, दोनों भाइयां के एक एक किल्ला आ जाएगा, तो नाम करवा जाएगी तो दिक्कत कोनी आएगी? क्यां तै करवा जा भाई, हैं? बुआ। न्यू बता दे कि न्यू करवा जा बुआ। तेरे किल्ले उठे सै, उनने बेच ले, उनने किमे कर ले। ये भी मेरे सै, पैदा आड़े हुई थी। हाँ। आड़े मेरा भाई का घर था, मेरा बाबू का घर था। तम तो ईब होए हो। तेरे सै बुआ किल्ले ये, ठीक सै, मानना हाँ, कि म्हारला भी तेरा नाम करवा ले, कोई दिक्कत कोन्या। पर एक बात बता, म्हारे अलावा तेरा कौन सै इस दुनिया में? भाई रे, बोल्या बाबा घेरिए, अपनी ए छोड़ी फिरूं, तो मेरी मेरी दे द्यो बस। तो अपने किल्ला ना अपने धोरै रखो। वाए तो कहूँ सूं बुआ मैं, तू अपनी क्यों छोड़ना? भाई, ये रोणे धोणे ना करो, देख, मन्ने साफ साफ बता द्यो इब, खामखा मैं रागड़ गाऊंगी, ठाडू बोलूंगी, के फायदा है? जो बात हलीमी तै हो जा ना, उस बरगी और नहीं होया करती बेटा। बुआ, मान जा ने, क्यों बेचण ला रही है? दोनों भाइयां का ना। ले फिर मेरा जी करेगा, मैं वो हिस्सा ए बेच जाऊंगी, और के करूं, तो ना ही बताओगे तो और के करूंगी मैं? बुआ, तने बेचना है सै तो बेचेगी, समझाए तो समझ में आंदी कोनी। बोल, बुआ ने सोचनी चाहिए थी कम तै कम। आगी चाल के ने अर इब किल्ले मांगण लागी, जमा डूब गई। लगे रहा फोन में, और तो किमे काम सै कोन दिखा। ये फोन नहीं आओ है आगे तेरा। क्या हो गया ये? कमा के भी फोन नहीं देखा के? फिर चालू हो गए के तम दोनों जने? चालू कोनी होया, बुआ ने नई बात बताई सै, और बात सुन के मैं चालू हो गया। के कह दी सी? खड़्या हो ले, हाँ, कोर्ट में चलांगे। नू कह है, मैं किला बेचूंगी मेरा। क्या? किला बेचूंगी? हाँ। अरे तू मान गई इस बात ने? अरे बुआ का नाम सै, अच्छा कोनी, खड़्या हो ले और चाल मेरे गेली। हाँ, एक किला में तीन हिस्सेदार सां, अर बुआ एक किला में एकली। भाई हिस्सा लेगी वा, अर बेच के जागी किला। अच्छा, ये बड़ा मान गया तू। अरे मैं इतने दिन तै कहूँ था, मेरा नाम करवा दे जमीन, जद ना मान्या तू। अरे मानने की बात छोड़ दे, पर नू देख ले, किला बिकण लाग रहा सै। अर बुआ किला बेच गई ना, तो अपना किम्मे भी कोन्या। तो आज बड़ी तम हाँ भर द्योगे, उस दिन तो हम कहां थे, अपना काम खातर बेचां थे, आधा किला बेचां थे। आज या बुआ एक किला ले जाण में तैयार हो रही है, जब तो तैयार हो रही हो, चलो। एक बात बताओ, आधा किला क्यां में बेच द्योगे? थारा कनाल तो आवा ढाई बांडे। तो ढाई तो दे दियो, कनाल ढाई आओ तो जितने आवे वे तो करे। अच्छा, ढाई कनाल बेच के पाछे के करेगा, के खागा? अरे कम तै कम नू तो देख ल्यो, या जमीन बच रही है अपने में, इसने बेच देंगे, बचेगा के अपने पे? हाथ में कटोरा लेके भीख मांगांगे क्या अभी? वो ढाई कनाल बेच के ना यार खा जाओगे, पाछे दाने नहीं सै खाण ने, समझे? तो वो तो म्हारा काम है जीजी, पर म्हारा जितना भी हिस्सा है वो दे तो दो। ये बुआ भी तो एक किला ले जाएगी। ये बुआ भी तो लेगी, फिर निशा करेगा अलग। देण ना मेरे भीतर में घर धर रहा सूं के, नाम इसका रहा ढाई कनाल तो। पर ये दिक्कत तो वा सै ना, बुआ बेचेगी, वो बुआ ने रोड वाला किला बेच दे, फिर खड़ा माटी कोनी होगी के? तो नू क्यूकर बेच देगी बुआ? फिर तो बुआ ही रहेगी, बुआ ना आना जाना कोनी करना के? तो चुप तक करवा रही है, किला भी ले जाएगी। अगर बुआ यो काम करे तो निशा भी यही करेगी, वा भली ना है। तो वो भी ले जाएगी, मार तो उसने किमें किमें चाहिए फिर। आ जाएगा हाथ में। या तो मैं जिद कहूँ था, शुरू तै लेके आज मैं या कहंदा हूँ, एक ने बेच दी तो वो बाहर पड़ जाएगी, सारी जमीन बिक जाएगी। ना के बेरा, जो आई उस दिन की सिखाण लाग रही है उसने, के बेरा उसने भी कहती हो, तू भी बेच दे अपना हिस्सा। अरे इसका पर थाला न्यारा रह गया फिर। मन्ने तो या रंजिश लागे पूरी की पूरी इसकी बुआ की। बेरा कोनी किसकी रंजिश है, किसकी रंजिश ना सै, पर चाल के ना कोर्ट में यो काम तो कर लिया कि रोड वाला किला म्हारा सै कम तै कम। अरे भाई, गरडा बुआ का सै, बेच के जाएगी तो गरडा ने बेच जाएगी। हाँ, तो किला खड़ा माटी तो कोनी होगी अपनी। आना जाना बंद हो गया। हाँ, हम नहीं बुलावांगे बुआ। हाँ। आना जाना तो फिर कौन बुआ है? और तुम बुआ की सुन के आगे, कम तै कम के मुंह तो फूकते उसका। सारे काम करे मैं, मेरे लिए काम जो करने थे ना, सही बजा के आया सूं बुआ ने। पर मानना जी ना वा, सुन के ना राम तो ऐसी होगी, तो किमें होया है कोनी अगली के। बोली, मैं तो अपना आप बेच दूंगी भाई। ये बात कह के गई है। जिद मन्ने दिमाग में है, कोर्ट में चाल के ना, अर संजय तै बात कर ल्यूं मैं, अर संजय गधड़ जांदी अपना हिस्सा लिख देगा, यो हिस्सा भाई इनका सै, अर गेलड़ा हिस्सा बुआ का सै। इस मारी कहूँ सूं, इसका दिमाग में कदे आवे कोनी। देवर, इबे जा आओ, देखी जागी, अपना रोला अपनी जगह है, पहले इससे तो सुलट ल्यो। जा, एक बार भीतर तै जाके फट ठा के ल्या, ठीक सै? और ठीक सै भाई, चल। मेरे गेली चाल पड़ेगा ना, यो काम हो जाएगा। और खरा माटी कोनी होगी, और कम तै कम 2.5 कनाल आओगी, पर वो रोड पै आ जाएगी। और निशा जो करेगी, सो करेगी, वो अपनी भाणस है, बुआ तै पंडा छूट जाएगा कम तै कम। मन्ने तो ना इसा लागे बुआ फ्रंट ले होगी, देख लिए तू। अरे वो कुछ जाने। मांडा छुटवा लो थम। चुप रहो, वो बोल लो ना। गेट बंद हमेशा। अरे मैं तो बड़न कोना दूं। तो बात कर लियो थम, हमने जाण तो दो, किलकी ना मारो इब। बेरा पाट के खरा माटी हो जाएगी। हाँ भाई, कोई बात ना, गिरवा दिए तू। हाँ। बुआ। हाँ बेटी। बैग ठा के कित जाण लाग रहे हो? ठीक सै। ये उसका और रामफल नहीं सै के? हैं। उस तै बात करी थी, किल्ला उसने दे दिया। किल्ला दे दिया? हाँ, न्यू बोल्या के बुआ, 2 दिन में रुपये हैं तेरे खाते में पहुंच जाएंगे। तो बुआ न्यू क्यूकर किल्ला बेचण लागे? थारे भतीजे होर ने तो आण दो, नाम तो करवाण दो, कोर्ट में जा रहे थे, थमने किल्ला भी बेच दिया। नाम करवाण दो? किसके नाम करवाण दो? मेरे नाम सै जमीन बेच दी, बता उन तै के बूझना है। और कान्ना में बात कर ले दी थी, अक भाई मैं किल्ला बेचण आ रही हूँ अपना। इस बात का तो मन्ने भी बेरा बुआ कि किल्ला थारा नाम है, फिर भी थारे भतीजे होर ने आण तो दो, आण तै पहली जाण लाग रहे हो थम तो, और थमने किल्ला बेच भी दिया। इसा के तगाजा हो रहा थारे? बेबे, मन्ने हो गए कई दिन पड़ी नै आड़े, ठीक है, और मन्ने आण लागी शर्म। बाण बेटी का होया करे 1 दिन का, 2 दिन का, न्यू कोने आड़े धरना धर के बैठ जा। मेरे भी घर सै, जाके अपना ताला खोलूं, के बेरा किधर टपका आ रहा होगा। बेबे किते धरा ढकी करनी है, आड़े पड़ी रही तो उड़े मेरी होली मंगल जाएगी। ठीक सै, जा। इसका मतलब थम के राजी खुशी थोड़ी ना आए थे, थम तो किल्ला लेण आए थे। हाँ, तो फिर यह बात कहूँ थी मैं, पर तुम बात ना सुनो तो कोन्या। मैं तो बतेरी कोशिश करी थी थारे ती बताण की, फिर मन्ने तो के करया, जिकरा करे दिया। तो रुक जाओ बुआ, उन्हें आ जाण दो। ए, फिर मिल लेंगे इब तै। बुआ तो देखी पर तेरे तै तले तले कति अड़ खा रही है जाणे। यो किल्ला तो बेच लेगी, पाछे के ढूंढ ने बेच के जागी के इसने? गाम में बड़न के राह ना छोड़ती तू। अरे इसी हमारी सपन बना दी, कल नै या भी किल्ले बेच के जागी। इब चिंता करण की जरूरत ना है, बुआ आ रही है घर नै, अर मैं जुकर कहूँ ना बुआ तै, वा नुए करवावे। भाभी होर नै भी ना बोलण देती घणी। बेरा कोनी, भाभी होर नै बोलण दे है कि ना बोलण दे है, पर तू बहुत टाइम लगाण लाग रही है। मैं एक के बात करण लाग रहा हूँ, खरा माटी होणी है पाछे अपनी, अर वा होएगी। कर ले बात, मैंने कर ली सारा तै बात, सारी बात ठीक सै। किम्मे कोनी होगा खराब माटी, सारे काम बढ़िया होया करे। तो और के होगा, ये होना सै। मेरी बात तो मानना कोनी। काम शैतान का होया करे, इतना तकाजा क्यों लाग रहा है? कह दी। निशा। सोमड़। कौन है वो? अड़े के करे तू? अर इसके गैली? के भाई, जाणू मैं इसने। जाणै हो रहा, गाड़ी में बैठ तू। तो मेरी बात तो सुन। भीतर हो। के बात सै, की बात तो बता भीतर। घणा नहीं, ना इसने तोड़े तार दूंगा और तन्ने भीतर गेरूंगा, ले जा कि नहीं? पर बात क्या हुई है भाई? और ये बात, चुप चाली गाड़ी में बैठी रह। होली ज मजाक किया। निशा, की बात सै, कौन है यार, किस तरह? एक बार न्यू तो बता, आपां कौन हां, इकट्ठे कॉलेज में पढ़ां हां। ओ, कोई हो तू, साइड हो। निशा। मैं बात करूंगी जाकर। निशा, यो तो अच्छा काम हुआ। ये भी आप जाके करना, सारा तो बता देगा कि हमारे बीच में क्या चल रहा है, हम क्यों मिलां, क्यों नहीं। ये क्या करूं संदीप? हे बढ़िया, घर नै चली जा, फिर पूछूंगा फोन पर के रे के नहीं। चल तू आज घर नै। पर भाई, मेरी बात तो आगो चल, किमे कोन सुन राखी तेरी सारी बात। पर बात तो सुन ले एक बार। चल। हे भगवान, सारी लाकड़ी सील गई। आजा। भाभी। हाँ देवर। हाँ देवर। निशा। बुझो इसते, कड़े थी आज या अर किसके गैली थी? कड़े जा रही थी, किसके धोरे थी? के कहना चाहो, साफ साफ बता दो ना। थमे बूझ लो भाभी, किस छोरा तै बतलाण लाग रही थी या? आए, जमा ए शर्म लिहाज कोन्या के? शक तो तेरे पर मन्ने शुरू तै ही था। भाभी, इसी कोई बात इसी कोई बात की ना थी ना, तेरे तो माँ बाप मर रहे हैं, हम तो तेरे पर अत्याचार करां हां। शर्म ना आई तन्ने झूठ बोलती आने? तो मेरी बात तो सुन। के बात सुनूं? तेरा मुंह है बात सुनन का? मेन चौराहे पे खड़ी भाभी, और शर्म कोनी आवे इन्हें। चौराहे पे खड़ी होण की रहगी भी आ। क्यों, घर के तो सैं कोन्या, है ना? भाई भाभी की मैं कहता हर बार कदे बुआ की आड़ ले ले, कदे फुप्पे की ले ले। आण दे सुथरा भाई ना, आज तेरी भी खैर नहीं है। आज मैं देखूंगी तन्ने कौन सी तो बुआ बचा और कौन सी चाची ताई आके देखे तन्ने। उसके कानी के देखा, ठीक सै, लिया तो तन्ने घर ने। भाभी, पहले बात सुन, वो हाँ, हाँ। हाँ, तेरा फ्रेंड भी, तेरी फ्रेंड भी। कितने तेरे फ्रेंडां तै मिला मी दाप लिए। रोज की रोज तेरे फ्रेंड, फ्रेंड। ओडेक सी सारी सै, इससे के फ्रेंड होण लागे। अरे हो रहा भाभी, इसका कॉलेज कालेज घणा राख्या कर इसने। हम तो बतेरे राख ले इसने घणा है। फिर इसके सैं भी तो सरे, मगरमच्छ के आंसू काढ दे है। मेरे पे तो अत्याचार करे है, हम तेरे पे अत्याचार करां ना तो इसी कोन पावै तू, समझी? पैर के नहीं ये पेटीकोटा बरगे पजामे, बन जा छन्नो छोरी, भीतर डिगले चल। राज आ जाने दे, आज देखांगे तन्ने। ठीक सै, मैं जाऊं भाभी, ड्यूटी पे जाना था मन्ने। खप्पर भरनी, जिंदगी खराब करके धर दी। ऊँ घणी टेंशन है, भाई भाई जमीना पर लड़ लड़ मरे हैं, इसका न्यारा चाल रहा है। संदीप, संदीप। बाबू। के सोचण लाग रह्या सै, किस तरह सुन्ना होया बैठ्या है, हैं? बाबू, बस एक चिंता ही खाई जा है। चिंता सी? हाँ, तो बता के चिंता सै? तेरा बाप बैठ्या, तन्ने क्या चिंता होगी? बाबू, कहने का मुंह तो कोनी, फिर बता दूं। वो सै ना, दिनोद में एक छोरी है जिसने मैं पसंद करूँ हूँ। और सीधी सी बात या है, जाके उनके घर ना बात कर ल्यो रिश्ते की। बस मन्ने और किमे कोनी चाहिए बाबू। अर वा भी मन्ने पसंद करे है, मेरी गेली पे डार दी। के कहण लाग रह्या सै? अरे नू किस तरह चल्या जा? कोई रिश्तेदारी में ना, जाण पिछाण में ना। अरे बेटा, या के बात कही तन्ने? बाबू, देख, तेरा काला मुंह करवा के अर मैं भाज के जांदा किते, किते और रहंदा, इससे बढ़िया मन्ने थारे तै बताणी अच्छी समझी, क्योंकि मैं सहारा हूँ थारा अर थम मेरा सहारा हो, और सै कौन इस घर में? चल, या तो बेटा तन्ने ठीक करया, अक मन की बात बता दी। अर भाई, तेरे और सै भी कौन मेरे बिना, और किसने बताओगा? यो तो भला काम करया तन्ने। अर कोई बात कोनी बेटा, देख, तेरी खुशी में है ना मेरी खुशी सै। मैं जाऊंगा, मन्ने एड्रेस दे दिए, मैं अगले तै बात कर आऊंगा। बता दूंगा बाबू सारी, पर बाबू, उन्हें कहूँ, अपना हाथ पा जोड़ के अर उन्हें मना लिए। छोरी बहुत अच्छी है, वा बहुत संस्कारी है, थारी बढ़िया सेवा करेगी, बढ़िया इज्जत करेगी। अर बाबू। कोई बात कोनी, तू घणी चिंता क्यों करण लाग रह्या सै? मैं जाऊंगा, अगले ते हिसाब से बतलाऊंगा। और कोई बात कोनी, अगला बेरा कोनी के कितना बढ़िया कुणबा हो, हैं? हाँ भी भर ले, तू इतनी चिंता क्यों करण लाग रह्या है? बाबू, उस छोरी के भी माँ बाप कोनी, दो भाई सै अर भाभी सै, दोनों भाई ब्याह राखे सै, तो वा एक कुंवारी सै। मन्ने कहूँ बाबू, थोड़ा देख के बात करियो, कदे वे जोश जोश में किमे कह दे, मेरे पे सुनी नहीं जाएगी बाबू। बेटा, तू तो पहली ही डर रह्या सै, अर मन्ने तो जाण तो दे, बात करण दे। अर एक बात और, उन्हें देख, आपकी भाण तो ब्याहणी है सै, और किते ब्याहोगे, अपना ब्याह देंगे, के दिक्कत आवे है? बाबू, देख लियो, ये थारा ही सहारा है, थम ही बात कर सको हो, के बेरा थारी बात मान ले, बुजुर्ग की नू कह सुन लिया कर। अरे खूब मान लेंगे, अगले धोरै जाण दे, मन्ने बतलाण दे, तू तो बिना काम की फिक्र कर रह्या सै। चल, काम कुम कर ले अपना, और मैं जा आऊंगा तड़के, ठीक सै? ठीक सै। हाँ, और नू सोच ले, जाऊंगा ना, तो अगले तै बतलाऊंगा, सुथरी ढाल तो काम बण ए जागा। हाँ ए भर लेंगे मेरे हिसाब से तो। हाँ, ठीक सै, रोटी घाल ल्या दूं बाबू थारी? हाँ, रोटी बणा ली के? हाँ। अरे ठीक। एक काम करूँ, मैं ताती ताती सेक दूँ थारी खातर। ठीक सै, कोई ना, वो बणनी है, वही लिया, क्यों दुख पाओ भाई? हाय टिंगरी, कौन था वो? भाई, पसंद करूँ मैं उसने, और अगला तो ब्याह खातर भी तैयार सै। तन्ने तो पसंद सै, हमने कोन्या वो, समझ गई? जीभ काट दूंगा तेरी। जीभ काटण तै के हुआ है, इसके घेटी में गूठा दे दे, निकाला मुंह करवाओगी या। खींच के मार दे इसने। मारनी पड़ेगी, न्यू रही तो। और चौड़ा मुंह करके बताण लाग रही है, पसंद करूँ हूँ मैं। बेइज्जती करा रखी गांव गुआंढ में। बेइज्जती की है इसमें तो? ना, और क्या इज्जत सै मैं? ये भी बोलण लाग रही है, न्यू कह रही, माँ बाप तो जिंदा थे कोनी, और भाई भाभी ने ध्यान दिया कोनी म्हारा। काला मुंह करवाओगी, सत्यानाशण, मरती भाई, मैं कहूँ इसका कर दे ब्याह, फूक दे इसका पुड़ा। तो अगला ब्याह खातर तैयार रहे तो तुम बात कर लो ना। कोई दिक्कत नहीं। तन्ने तो बेरा ना काल ने के पसंद आ जाएगा, तेरी चलावां सारी। मारण क्यों लाग रही फिर इसका? तो इन्हें सुआली दे दूं। इसके लखण तो इसे जे उड़ै तै फांसी, इससे क्यों नहीं तो ला ले फांसी? बेबे, एक थाली तैयार कर ले, आरती तार दे इसकी। काम तो इतना सुथरा कर रखा है इसने। मन्ने बेरा पाट ग्या के करणा पड़ेगा, अगले घरां जाणा पड़ेगा और उसतै पूछणी पड़ेगी के करणा है उसका। मैं करण जोगा तो छोड़ती कोन्या, बोलते तो इसके माँ बाप मर जा हैं। इस तरह करे जणे वो चार आके माँ बाप खड़े किया है। खड़ी हो ले, पसरी पड़ी, के दुख पड़ रहा था ना? खड़ी हो ले ना। भाई, मैं अपना कर ली, क्या करता है? तो ध्यान भी रख सके तू, तू क्या करे था? आज भी तने काम करे कि मैं? चल, उसके घर ना चलांगे अगला के। लठ काढ ले पहला तो, ठीक सै। और सोमू तै फोन कर ले, आजा। इसका ध्यान रखियो, कदे लिकड़ जाया। इब तो लिकड़ लिया। के है भाई, भाई, हैं? गैल जागी के उनका, हैं? माला गलवा ल्याऊंगी तेरी। भाभी, तुम तो समझण की कोशिश करो, ब्याह करूंगी मैं उससे। माँ बाप मर रहे। कर तू ब्याह। तुम पहले ना जीण देते मन्ने। हमने के फांसी 24 घंटे तेरे माँ बाप कोनी, माँ बाप कोनी, तुम कितना बढ़िया सलूक कर रहे हो मेरी गेली। तो बढ़िया सलूक ना कराई तो तू भाजेगी के? काला मुंह करवाएगी के? जे तेरे माँ बाप होते तो के कर देते इब? बोलिए। ब्याह करवा देते या उसके। घेटी ने नू भींच के मार देने तन्ने, समझी? इन हाथां ने दूर कर ले भाभी, ठीक है? बहुत देर कर ले। इन्हें भीतर गेर। भीतर गेर। आई बड़ी। ये भी इतना बोलण बुरा इस तरह का डरना तो के मान काम करके आ रही है। चल, इन्हों भीतर हो ले। कित्ते कोनी जाणा, चल। चल ले, आगे न हो ले, चल। नू तो तू बड़ा कोन्या। भीतर तो चल, मन्ने तो आण दे। अक मन्ने भी बंद करेगी इसके गैल्यां। बेशरम ने सांग मचा रख्या है। नो सुण ना माई है, क्यों आड़ै रह है वो? हैं? चल। क्या था, नीचे नहीं मारी है भाई। अच्छा। 307 लाख। ठीक सै। अरे केस का तो माफ देख लूंगा, बस तुम मारो। बाबू, सारी तूड़ी खराब होगी, सारी। कम से कम नू तो देख लो, अरे। बाबू! अरे, कौन सा तमी? कौन है बे? हैं? माई से बात कर रहा है? हैं? माई से बात कर रहा है? हैं? अरे, बड़, अरे, छिप, बड़, जीवन तो अरे, अरे, क्यों बैठाई तेरा? मर गया रे। बोल ना, मर गया। इसी औलाद जामेगा तो मरेगा। अरे, हैं? अरे। इसी औलाद जामण तै बड़ा अच्छा था। बाबू, मर गया। अरे, कुत्ता बचा यार। मर गया। ये कहना ही बे। तुम्हारे जड़ी बैठा दी के? मेरे से ठीक सै भाई, इतने मार दिए, इनका मार दिए। बाद में आप थाना में ले जाके तोड़ दूंगा। पूरा मारेगा तो दिक्कत बन जाएगी। ठीक सै। चलो, खामखा कोई देख लेगा। ओए, अच्छा, मैं देख क्या कोई सहन नहीं हो रहा है। देख ले कोई। आइंदा ध्यान रखिए। हकत है। मेरी बाण का पीछा करना छोड़ दिए। ना देख लिया, जेली दिखा ना। मैं तो जागी तेरा। कोई कोनी। चलो। अरे बाबू, सै कौन है? बाबू। मर गया। बाबू, मार दिया रे। बाबू, बाबू, ये कड़ा है। अरे, पाँ टूट गया मेरा तो, लग गए। बाबू, ये कौन थे? ये वे, छोरी के भाई थे बाबू। हाँ? अरे, इनने तो बात भी कोनी करी, सीधे आंधी मारी सा। अरे, बाबू, बाबू, मेरी वजह तै थारा भी मार गया। मैं निर्भाग, निर्भाग सूं बाबू, अरे माफ कर दे। इसे कसाई हुआ करे के, अरे, इसे के जुल्म करया था? सुनीता, सारे चोटले करेले खराब कर दिए तन्ने। मन्ने के खराब कर दिए? अपना आप देखिए, होगे। ये पीले होए पावेंगे भीतर तक। चीजां तो छोड़ दे, ये तो बाद में भी संभाल लेंगे, पहले उस महारानी ने संभाल लेना है। उसने यो कांड कर रखा है, इब के करना है उसका? भीतर पड़ी वा के तो जावे थी, उसने के संभालना? तो आड़े कै दिन पड़ी रखोगे? इसका रिश्ता देख के किते गाड़ दियो ना इसने। के आग लाग गई, मर गई के इसी? अच्छी भली रोटी कड़े खा लिए थे, इब इसका उल्टी लाग गई। के हो गया ये? ए? के हो गया? बोलती कोन्या? काला मुंह की। दिखण लाग रहा भाभी, उल्टी पड़े हैं। या एक कसर रह रही थी, करवा दिया होगा काला मुंह, किसका पाप ले रही है? तुम के बोलण लाग रहे हो? तो उल्टी नहीं पड़ जाए के? म्हारा ना पड़ती उल्टी। जिसा तुम सोचण लाग रही हो ना, ऐसा कुछ भी ना है। जो मुंह में आवे है, वो ही बोलण लाग रही हो। हम ठीक बोलण लाग रहे हैं, हमने ना सिखावे तू, समझ गई? तने तो म्हारी जिंदगी बद ते बदतर कर दी। म्हारे तो नू दिमाग में ना रहना, म्हारी जिंदगी में के चल रहा है, हमने आगे चल के के करना है, सारी हाण तेरे पन्ने खोली जावां बस। हाँ, बस तुमने जो सोचना है ना, तुम वो सोचो और वो ही बोलो हो। कम बोल्या करो। हाँ। क्यों बोलूं कम मैं? एक तो गलती कर रही है और ऊपर तो स्यामी और बोलण लाग रही है। इसके तेवर देख तू एक बार। खप्पर भरोणी, के बेरा कित कित मुंह मार के हांडे है। मैं भी बोलण लाग रही हूँ, मैं उन्हें सुने जाऊंगी के? तू दिखण लाग रही रे। के दिखण लाग रही है? बात सुने, टाडे ना, घणी ऊंची आवाज में ना बोले। अर तू इब नू ही सुनेगी, इब म्हारी सुनेगी। अर तेरा जेठ ने रिश्ता देख दिया है, एक अधेड़ उम्र का छोरा सै, उसका गैल्या ब्याह देंगे ना। अच्छा, भेड़ बकरी चराए जा वो। सही है, इसे का इकट्ठा हो गया। मैं ना करूँ उसकी गेला ब्याह। तेरी या औकात सै। मैं ना करूँ उसकी गेला ब्याह। घणी ना बोले ना, मैं फिर तेरा मुंह भींच दूंगी, समझ गई? भीतर ना डिग जा। थमने और आवे भी है किमे? इससे बढ़िया हाथापाई के अलावा किमे आवे के? और तन्ने के आवे है, नू बता दे। के आवे है? काला मुंह वाली, कती बेइज्जती करवा के धरवा रखी है, नाक कटवा दी गाम का मैं। थारे कदे उल्टी कोनी पड़ी के भाभी? थम कदे उल्टा सुल्टा कोनी खाते के? तेरे तरियां काला मुंह करवा के कोनी आई। एक बात है कि जो, हाँ, मुंह मार कर रही है किते। तो मार के आ रही फिर? छो क्या तो उठण लग रहा तेरे? तो उठण लग रहा। एक तो गलती करी, फिर फालतू बोलण लाग रही है। जिदे तो बोले गलती म्हारी है। क्यों? थमने जो बोलना है ना, थमने जो बोलना है, वो बोले जाओ। एक तो, ठीक है? एक तो नीची आवाज में बात कर रहे हैं, गाम ना ना दिखाओ तमाशा, बतेरा दिखा दिया तने। चल, आप चली जाऊंगी मैं। चल। ऑर्डर मारने की जरूरत नहीं। निकल। आप चली जाऊंगी। आप चली जाएगी। खप्पर भरणी, मरदी भी कोनी, मर जा इसते बढ़िया तो। किते कुआ झेरा पा जा तो तने बेशरम है। अरे मरे जाना, मारूं, मरूं मैं। हमने मारनी पड़ेगी तू। चोखा इसके माँ बाप मर गए, ना तो वे इसका होंदे घेटी में गूठा दे दे, और तुम्हारे भी। इसने देख के खुद मर जांदे। अब भला भगवान ने टाइम तो पहले ठा लिए, इसी सी बेटी हो जा, जब किसे माँ बाप के जीणे हो जा है। म्हारा जीणा दूभर कर रखा, खुद तो मर गए, जो छापा छोड़ गए म्हारी छाती पे। मैं तो सोच इसका परथा हो जा। चल, किसा परथा करना है, खुदे भाज जाएगी। सुना है के? कड़ै गई? हाँ, क्या हो गया? बोल ना। के? बैठ जा एक बार, तन्ने भी सारी बात पहला बताऊं। ये छोरा देख। यो छोरा है? हाँ। यो तो किमे घणी बडेरी उम्र का लागे है। हाँ। एक साल का है। 40-45 साल का है यो, हर दूज बर सै, ठीक सै, इसी नहीं छाया होट्या कर। बात तो इसकी भी रांद कट जाएगी, हर अपना ही पंडा छूट जाएगा। पर इस टिंगरी की आंख्यां में ना 1% भी शर्म कोन्या। इतनी जोर जोर तो बोल रहा, आंख्यां में आंख मिला के ना बात कर रहा है। घेटी भींच दे। और घेटी भींच दे, हाथ पकड़ा तो झटके मारा है, इसका कति शर्म लिहाज ना रह रही। दो सौ कर ना तुम। हाँ, बेशक दो, हाँ। गोला लाठी लगा के घेर दो, बाहर निकलने ना दो, बोलने ना दो, चुन्नी मुंह में दे दो उसका। एन्नी सै वा असली, ना टिकती, क्या है तबड़ में कोनी आंदी, समझे? पर मैं तो न्यू सोचूं, उस कमरे में रुक क्यूकर रही है। कमरे में तो उसका बाप भी रुकेगा। मैंने बेरा पाटे हुआ करना के जुगाड़ सै, रस्सा लिया हूँ बढ़िया, हाँ, गोला लाठी लगावांगे, हर घेरांगे, बस। बस तगाजा करो ब्याह ने, तावली ना ब्याह बू के ताड़ो। स्याणी। ले फोन आवा है। इससे म्हारे टाबर देख्या है, हर करके ब्याह, पांडा छुटावांगे अभी भी, ठीक सै। हर बुआ का बेरा पाट्या के, के करा, के ना करे ने। थारी के बुआ घाट सै, बेच गई किल्ले ने। देवर गया था खेत में, तार मार राखे हैं उस किल्ले का, समझे? सारे रुपया ने ऊंज बुआर के लेगी। उसने जमा शर्म लिहाज ना आई। इतने साल तो उसकी आवभगत करण लाग रहे हैं, बुआ, बुआ कहते कहते थूक सूख जांदा। हर वा जमीन लेके भाज गई, शर्म ना आई उसने? एकली लुगाई, ना बेटा, ना बेटी, ना धणी, किसका भरेगी वा उन रुपया ने? इसी बुआ, बुआ ने जिसी खरामाटी करी ने, भगवान किसी की भी नहीं करे। अरे मेरी बुआ बरगी, मेरी बस रहण दो, थारी बुआ ने सदा यो करे, मुंह पै ता मीठी बोली, हर गैल तक काट करी उसने म्हारी, अरे, समझे? काट करा आदमी की, पर इतनी नहीं करया करे जितनी म्हारी करण रही है। अरे म्हारी तो खरामाटी कर रखी हर जगह। अरे एक किल्ला था, हर उसका गैली पड़ के ने वो बेच खाया। देख, भतीजा खातर बुआ बिना के कर ज्या करे, पर मेरी बुआ बेच गई, ले गई आपका, और के करे थी वा? अर इसी थारी बाण है, थारी तो बाण और बुआ दोनों एक सी हैं, कोई सी ढंग का खाता में कोनी, दोनों पुराने चावल हैं। बात तो ठीक कहता भी। लग गया किमे आराम थोड़ा घणा? हाँ, किमे आराम कोनी। हाँ, हाड़ तोड़ रे। और इसने हलाओ ना बाबू। डॉक्टर न्यू कही सै, अरे बुढ़ापे में हाड़ टूट जा ना, सठा भी कोनी तावले से। अरे के दुश्मनी थी म्हारी, बता। तू के करण आई अड़ै? हाँ। के करण के आना था? के निशा, के करण आई है तू अड़ै? तन्नै इस हालत में देख के थोड़ी सी भी दया कोनी आई के, के तू फेर आ गई? अर तड़कै नै तेरे भाइयां नै बेरा पाटैगा, अर वो फेर आवैंगे, अर फेर म्हारी देही तोड़ के चले जाएंगे। देख निशा, तेरे आगै हाथ जोड़ूं, म्हारी इतनी हिम्मत कोनी। अर मैं मेरे बाबू की या हालत ना देख सकदा बार बार। मेरी वजह तै इस हालत में है मेरा बापू। बेटी, तू क्यां खातर आई सै? जे तेरे भाइयां नै बेरा पाट गया ना, तो इब तो म्हारै मारी थी, our new बेरा पाट गया, वा उरै आई सै, तो जान तै मार करेंगे। बहुत खतरनाक सै वो तो। ठीक कहण लाग रहा मेरा बाबू। उनका के ठीक कहण लाग रहा है? मैं तो उन तै ऊपर होकै नै, उन तै लड़कै नै मैं याड़ै आई हूँ। अर इब थम न्यू कहो के उल्टी जा, मैं किस मुंह तै उल्टी जाऊंगी? किस मुंह तै? Our new देख, तेरे तै रिश्ता जुड़या भी ना था। मेरा बाप तेरे घरां बात करण आवै, उस तै पहली तो वे अड़ै आ गए। अर दया खोया तेरा भाई है, वो चाचा का है, ताऊ का है छोरा, वो पुलिस में है। हे, जब तेरे तै रिश्ता जोड़ दिया, जान तै भी मारेंगे, अर ना जान तै मारेंगे तो जेल में पा पीटेंगे। के फायदा है इस जीवन का? इसा कुछ भी। देख, मैं तन्नै कहूँ, हम बाबू बेटे अपणे सुख की जिंदगी चाहवां हां। घणे दुख देख राखे मेरे बाप नै। मन्नै छोटा सा नै मेरी माँ छोड़ के चली गई थी, इसनै ओड़ जोड़ करया हूँ। अर बाबू नै मैं दुख देण लाग रहा हूँ, मैं किसा बेटा हूँ? बेटी, मैं नहीं चाहता अक वो मेरे बेटे नै अर मन्नै मार दे। हम तो और किते ब्याह ल्याए मेरे बेटे नै। मेरे एक पे तो लाल छन से जो टूटे कोई सपना, तो मैं किस तरह जीऊंगा? जग सूना सूना लागे, जग सूना सूना लागे, कोई रहे ना जब अपना। जग सूना सूना लागे, जग सूना सूना है तो ये क्यों होता है? मन्नै बेरा है, इनके गेला बहसबाजी लगाए का कोई फायदा कोनी। इब तो है ना, बस बुआ ए साथ दे सकै। बुआ तै बात करके देखूं। हेलो। हेलो। बुआ, राम राम। राम राम बेटी, राम राम। मेरी बेटी बणी रहो, क्यूकर याद आ गई बुआ की? बुआ, तू कड़ै है? कड़ै सूं। तो मन्नै तेरी जरूरत है, इन्नै तो मेरा जीणा हराम कर दिया कती। क्यों? क्यों के, तम घर नै आ जाओ, मैं तमनै सारी बात बताऊंगी। तो चिंता क्यों करे है? मैं थारे घर के नाम की लिकड़ रही हूँ आज। अरे इतना तेरा फोन कटेगा ना बेटी, इतना तो तेरे धोरै आ लूंगी मैं। मैं तो चाल रही हूँ आज। ठीक सै तो बुआ, तम घर नै आ जाओ, फिर बताऊं मैं सारी बात। या आई, रो ना। बुआ आ जा है, बुआ तै करूंगी बात, बुआ तै बताऊंगी सारी। अक क्यूकर उनके घरां जाकै नै उनके गेला मारपीट करके आए हैं, मेरे ऊपर के के इल्जाम लगाण लाग रही हैं दोनों भाभी भाई है, वे मेरी नहीं सुन रहे। इब तो बुआ ए साथ दे सके, बस एक बार बुआ घर नै पहुंच जा, उसके बाद में सारा मामला सुलट में आवेगा। मैं तो तेरे बारणे आई रे बीरा, करिए कुछ ख्याल। बुआ। के हो गया? हे मर्दी, और बता, क्यां तै रोवै है? बुआ, तन्ने बेरा लागेगा ना। मैं भी रोण लग जांगी। तो बात तो सुण ले नहीं बे। हाँ, बता। 45 साल का बुड्ढा देख राख्या ब्याह करण खातर, नू कह इसके गेला ब्यावांगे तन्ने। तेरे ताईं? हाँ। ये भैया क्यों, किसा हरामजादे? राम राम बुआ। हाँ, राम राम। आगी के? आगी। तगाजे तै आए। क्यां तै? क्यां तै ना आणा चाहिए था के? ना बुआ, इसी की बात कर। थारा ए घर था बुआ, इब तो ले किला काला ले गए थम तो। फेर किला लेगी तो घर छुट गया, घर मैं तो आधा बांटूंगी जब। अच्छा, ये तो घर भी रह रहा है। इसका मतलब घर लेण आए हो? लेण तो चाहे मैं किम्मे आई और किम्मे ना आई हूँ, घर की तम के धौंस मारो हो, परे नै टेक, बैठण दे। धौंस क्यों ना मारां बुआ? हटे। ब्याह के ना करा रही साड़ा। कर का रही होगी। आए छोरी, कुण सा सै उतना 45 साल के का ब्याहण आला, उन्हें बुलाओ पहले। ए, उसने बुला। मैं सूं। के करां? के करां? नू पूछे बाहर तै। के करेगा? हैं? के किला करेगा? था, जिसने बेच के सोचा थे, हाँ। किसे नै ब्याह देंगे, अच्छा। उसने तै बेच गई। ठीक है। तन्ने नाश कर दिया म्हारा। हाँ। हाई तै या बात भी क्या है? कौन सा ब्याह वैसे? राम ने ये दो हाथ दे रखे हैं, कमा लियो। कमा लिया। कितने कमावांगे? हक कमाई ते रुपया हो ना, रुपये दे, रुपये दे, अच्छा कर दी, क्या करे? इज्जत कड़े तै कमावांगे? इन्हें कौन सी इज्जत गई? ताऊ चाचा के टाबर पकड़ पकड़ के ल्यावे। कित ल्यावे? कित ल्यावे? बुआ, बेरा है कोई बात कोनी। सच बोले। सच्चे बोलण लाग रही। एक बात बता। फिर तुम बोलना देख लियो, मैं इसका धर दूंगी बुरा। ये तो लक्षण सिर के पिटण के और ए, तू मेरी ये बात करे, ताऊ चाचा के छोरा की छोड़ तू, तम कहण का मौका दो। रे कुत्ते, छोरी के वो उम्र तो देख ले, 45 साल का के मतलब होई? बुआ, थम तो देख लो पहले, थारी के उम्र, उसका लिहाज करो। अगर वा गलत करण लाग रही, तमने जानबूझ के ना रोकी वा भीतर, आके पहले म्हारे तै भी पूछ लो उसकी के गलती है। वा जो बोल दे वो तो सच, और बाकी सब झूठ। बुआ, इसी कोई बात कोनी, हम कट्ठे पढ़्या करे अर एक दूसरे ने पसंद करे। बस मेरी गलती या रहगी के उड़े जाके बात करण लाग गई, अर ना तो बस म्हारी या बात चल रही थी कि घरां जाके घर क्यां तै बात करेंगे पहला। देख्या, इसकी ये बात चल रही है, ये काले मुंह करवावे से या। फिर बेबे। बुआ तो दुख सुख बतलाया करती, तो बुआ तो ये बात भी बता दे यार, जब बुआ आके बात कर लेंदी। अर नू कहा करे, भाभी तो माँ समान होया करे, भाभी यहाँ बता दे यार तेरी। आए। तो बुआ इनने के करे, उनके घरां जाके उनके हाथ पैर तोड़ दिए। और के करा? तू न्यू सोच, उनके हाथ पैर तोड़ दिए, न्यू बेरा पट्या पाछे जी ना काढ़े का ए, हैं? ये तो तेरी भी गलती से, अपने भाइयां ते ही, अपनी भाभी ते ही पहले आके बतावे, अक हाँ भाभी, यो काम से, और तम एक बार बात कर ल्यो, जब थारा न्यांगा में आ जाए ना, तो कर दियो। बता, ये के जड़ जाणे हैं? बुआ, ये ना सुनते मेरी। ना सुना है फिर तू मेरे धोरे फोन कर दे है, मैं सुना दूं आके। तो जब मैं तो तेरे धोरे फोन करया है। इतने बड़े बड़े प्रवचन देण लाग रही, तन्ने जिसे लक्षण कर रखे हैं, इसे तो कोई बुआ लक्षण कोनी करे। अरे मैं लक्षण कुण से कर दी, मेरे नू समझ में ना आती। अच्छा, छोड़ो ना, भतीजा की तो जमीन बेच गई, और तन्ने लक्षण भी कोनी करे। बेटा, तन्ने किल्ला बिक्या तो दिख गया बुआ का, पर तन्ने न्यू ना देखी, अक तेरे फूफा ने उड़े की सारी जमीन बेच राखी से, है ना? गहना धर राखी थी। फिर जी हम के करा, गहना धर राखी है तो उर तो उर रुपये लेके गई थी, छुटा ली होगी। हाँ, बाबा भर आई होगी उनका, आई आके बैग धर देगे उरे हमारे। उनका किनका? तेरे देवर जेठ बालक मेरा बड़े ना हैं, थारा परिवार तो। खसम मेरा ना, मेरा तो आगे पाछे तम हो जो तो कि बस मैं तो हो। बुआ, अगर वा जमीन गहना थी तो बिक जाण दे, अर के बड़ी बात थी। बुआ, हम वहाँ रहते आगे पीछे। उसे किल्ले में और 5 किल्ले आ गए उल्टे, हैं? बुआ, तू क्या करेगी 5 किल्ले का? कौन बरतेगा उनने? थारा भोभा मैं तारूंगी। मार है। मारा था जाके, और वो बैग खोल के देख ले, वो पांचू किल्ले बेच आई मैं छुटा के न, और थारे तई रुपये ले आई सूं। ठीक है, क्या करूंगी मैं रुपया का, कागजां का? हाँ, खा लिए लुके, बिछा के सो जाइए। बुआ, फिर तने वो एक किल्ला बेच्या तो पांच निकल भी तो, लिकड़ भी तो आए। उन पांचा ने बेच के और थारे तई ले आई सूं। अगर ऐसा कुछ था तो म्हारे ती बता दो। क्यों बता दूं है कि मेरा काम बना है कि ना बना है? पहला ढिंढोरा पीटना जरूरी है। तो बुआ, हैं? फिर भी थोड़ी बहुत तो बात बता देती। बता पाछे जान ले जाओ, और बता, एकली लागी। जब मैं एकली सारा काम करे आई। अब तेरे गैली जाऊं और सारे काम करवाऊं। है, देख, देख कितना स्याणा है यो, हैं? ये इवनु का सा कुत्ता। इन आली छोड़ो, चलो ठीक है, तुमने जो करा, इस आला बता दो पहले। ये भी साला न्यू से, सुथरा हा बालक देखांगे अर ना तो मैं जाके बात करके आऊंगी। तम तो जाण जोगे कोन्या। कोई बात ना बेटी, जब अपणा बाळक की तो राजी हो ना, आजकल दुनिया भाज्जै भी तो सै। ए बुआ, कम तै कम वा काळ मां तै डट जाएगी। और कोई बढ़िया सा छोरा देख लियो। तू तो बोशे मुंह आली चुप रहा कर, तन्ने ज्ञान ना है। बुआ, आदत ना छोड़ो सुनीता में टोन मारण की। ए बेबे, कोई बात ना, थम बेटी सो, सुण ल्यो सो, कह दूं हूँ। अर इब सै ना धूमधाम तै ब्याह करांगे, रपिये भगवान की दया तै बथेरे मोकळे हैं। अर फेर रही खही सुसरे घर नै डगा दूंगी उसने। हाँ, के काम आओगा वो? इब जाओ ना तो इन दोनों ने गेल्या ले जियो। वैसे कुछ भी करके आ रहे हैं, सै तो छोड़ के भाई। हाँ, ले जाएंगे। बुआ। तू तो घणी शरीफ सै। अनबोला, मैं तेरे तै घणी कह दी, हमने ना बेरा था, म्हारी बुआ म्हारी खातिर इतना सोचण लाग रही सै, पर बारिश आ गई, भीतर बतला ले। ना बेबे, कई दिन में बारिश आई, मैं तो नहाऊंगी रे। अरे बुआ। अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।